कनकधारास्तोत्रम् अङ्गहरे पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृत अखिलविभूतिरिपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदति वदने मुरारे प्रेम तपा प्राणिहितानि गताङ्गतानि मालादृश्यो मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया विश्वावरेन्द्रपदविभृदान् दक्षम् आनन्दहेतुरधिकं मुर्विदिशोऽपि ईशन्निषिदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दिवरोदरसहोदरमिन्दिराया आमीलिताक्षमधिगम्यं मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दं निमेषम् अनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनतिकपक्षनेत्रम् भूत्ये भवन्मेऽहं भुजङ्गशयनाङ्गनाया ब्रह्मान्तरे मधुजितश्रुतकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽर्पि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलाललाया कालाम्बदलुललितो रसिकैटभारैर् धाराधरे ईश्वरति या तडिगदनेव मातु समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदः प्रथमतः किल यत् प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमाथिनी मन्मथेन मया पदे तदिह मन्मथरमीक्षणार्धं मन्दालसचमकरालय कन्यकाया दयाददयनानुपवनो द्रविणाम्बुधाराम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशीशो विष्णवे दुष्कर्मधर्मपरिनियचिरायं दुरं नारायणप्रणयिनी नयनाम्बुवाहम् इष्टां विशिष्टं मतयोऽपि ययादर्याद् द्रष्टां त्रिपिविष्टं पदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कपिष्टं मम पुष्टिं विष्टिराया गिर्दवदेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलयकेलिषु संस्थिताये तस्यै नमस्ते भुवनेकगुरोस्तुरुण्ये श्रुत्ये नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्ये रत्ये नमोऽस्तु रमणीगुणार्वाये शक्ते नमोऽस्तु शतपत्रनिकेतनाये पुष्टे नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभाये नमोऽस्तु नालीकनिभाननाये नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्ये नमोऽस्तु सोमामृतसोदराये नमोऽस्तु नारायणवल्लभाये सम्पत्कारिणी सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभुनानि सरोरुहाक्षि त्वं वन्दनानि दुरिताहरणदौत्तानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासना विधेः सेवकस्य सकलार्थसम्पदः चन्तनोति वचनाङ्गमानसे स त्वां मुरारिहृदयेश्वरी भजेः सरसीजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद महाम दिग्धस्तद्भिकनककुम्भमुखावसृष्टं सर्ववाहिनी विमलचारुजलप्लुप्ताङ्गी अङ्गं प्रार्थनमामि जगतां जननीमशेषं लोकादिनाथगृहिणीं रताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे तं करुणापुरतरङ्गितेरुपाङ्गे अवलोकलय किञ्चिनानां प्रथमं पात्रकतिं दयायां स्तुतवन्ति ये स्तुतिभिर्भूमिर्वनः
त्रयीमयी त्रिभुवनमातर रमाम गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते बुद्भुविताशाय आदिशङ्कराचार्य